ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಪ್ರೀತಿಯೋಗದ ಆಷಾಢ ಚತುರ್ದಶಿಯ ದಿನವಿದು ಹಾಗಾಗಿ ಇಂದು ನಾವು ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಬರೆದಿರುವುದು ಶ್ರೀ ಬೋಧೇಂದ್ರ ಸರಸ್ವತಿ ಗುರುಗಳು ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀರಾಮ ಕರುಣಾಮೃತ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಒಮ್ಮೆ ಹಾಗೂ ಸಾಯಂಕಾಲವೊಮ್ಮೆ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಪಿತೃದೋಷಗಳು ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ ಅಪಾರ ಧನ ಸಂಪತ್ತು ದೊರೆಯುತ್ತದೆ ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಕರುಣೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಪಾಪಗಳು ಶಾಶ್ವತವಾಗಿ ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ನಿಮಗೆ ನಿದ್ರಾಹೀನತೆಯ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ವಾರಕ್ಕೆ ಒಮ್ಮೆ ಅಥವಾ ಎರಡು ಬಾರಿ ಅಭ್ಯಂಗ ಸ್ನಾನ ಮಾಡಿ ಅಭ್ಯಂಗ ಅಂದರೆ ಮೈಕೈಗೆ ಎಣ್ಣೆ ಹಚ್ಚಿ ಸ್ನಾನ ಮಾಡುವುದು ಮೈ ಕೈಗೆ ಕೊಬ್ಬರಿ ಎಣ್ಣೆಯನ್ನು ಹಚ್ಚಿ ಹತ್ತು ನಿಮಿಷಗಳ ಕಾಲ ಹಾಗೇ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳಿ ನಂತರ ಬಿಸಿ ನೀರಿನಿಂದ ಸ್ನಾನ ಮಾಡಿ ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ನಿದ್ರಾಹೀನತೆಯ ಸಮಸ್ಯೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ರಾಮ ರಾಮ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ पितृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् ृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् ृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् ृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् ृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् ृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय राम रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय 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 रामचन्द्राय मङ्गलम् <laughs> पितृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् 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 भक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् ृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् भक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् ृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् ृभक्ताय सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम् पितृभक्ताय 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 सततम् भ्रातृभिः सह सीतया नन्दिताखिललोकाय रामचन्द्राय मङ्गलम्